ज्वजलपा, नमस्ते। नेपाल भाषा समाचार ज्वना वयाच्वना जि विनिता। जि सञ्जिला। थौं नेपाल सम्बत 1140 दँ गुंलागा सप्तमी तिथिया दिं खः। 2077 साल साउन 26 गते सोमबार, अथे 2020 साल अगस्त 10 तारिखया दिं खः। रेशम चौधरी लिसें 11म्ह थारु अभियन्तातय्त स्वलाया दुने मत्वःतल धाःसा प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली लगायत मन्त्रीत व प्रमलिसें सःतिपिं सांसदतय्त थरुहट क्षेत्रय् दुम्ह कायेगु ख्याच्वः थरुहट थारुवान राष्ट्रिय मोर्चां ब्यूगु दु। नेपाल आदिवासी जनजाति महासंघ 7 नम्बर प्रदेश समन्वय परिषद, नेपाल लोकतान्त्रिक पार्टी कैलाली, खसान राष्ट्रिय संघर्ष समिति लिसें थीथी च्यागू पार्टी धनगढी याःगु पत्रकार सम्मेलनय् उगु ख्याच्वः ब्यूगु खः। पत्रकार सम्मेलनय् थरुहट थारुवान राष्ट्रिय मोर्चाया केन्द्रीय संयोजक लक्ष्मण थारुं टिकापुर घटनायात आपराधिक घटना दय्काः रेशम चौधरी लगायत 11म्हेसित सरकारं कुनातःगु व अथे हे इमित स्वलाया दुने मत्वःतल धाःसा ब्वलनीगु परिस्थितिया जिम्मेवार प्रधानमन्त्री जुइगु खँ न्ह्यथनादिल। वय्कलं धयादिल, जिमिसं पटक पटक सरकारया ध्यानाकर्षण याये धुनागु दु, तर सुनवाई मजू। आः वइगु स्वलाया दुने नं सुनवाई मजुल धाःसा निर्णायक आन्दोलन यायेगु जुइ। मंकाः आन्दोलन संघर्ष समितिं वइगु साउन 15 गतेनिसें असोज 3 गते तक ज्याझ्वः नं पित ब्यूगु दु। ज्याझ्वः कथं 25 गते प्रदेश सरकारयात ज्ञापन पौ ब्यूगु, भदौ 2 गते मानव अधिकार तथा नागरिक न्ह्यलुवापिं लिसें धनगढी अन्तर्क्रिया यायेगु व 7 गते टिकापुर विद्रोहयात लुमंकुसें देय्‌न्यंक विरोध सभा यायेगु ग्वसाः दु। थुगु ईया दुने नं माग पूमवन धाःसा मोहनी, स्वन्ति व छठ पर्व लिपा सशक्त रूपं निर्णायक आन्दोलन यायेगु तयारी संघर्ष समितिं याःगु खँ धाःगु दु। अन्तर्जिल्ला यातायात व बाह्य व आन्तरिक हवाई उडान भदौ 1 गतेनिसें मचाइगु जूगु दु। कोभिड-19 संकट व्यवस्थापन सेन्टर, सीसीएमसीं आइतबाः च्वंगु मुँज्यां आःया निंतिं 15 न्हु न्हि लिपा जक बिचाः यायेत सिफारिस याःगु दु। साउन 5 गते च्वंगु मन्त्रिपरिषद मुँज्यां प्यला ताहाकःगु लकडाउन चीकाः अन्तर्जिल्ला यातायात, बाह्य व आन्तरिक हवाई उडान, विद्यालय भर्ना लिसें थीथी गतिविधि भदौ 1 गतेनिसें यायेगु निर्णय याःगु खः। तर कोरोना भाइरस कोभिड-19या संक्रमणया जोखिम अप्वया वः लिसें सीसीएमसीं थ्व न्ह्यः जूगु सकतां निर्णय भदौ 15 गते तकया निंतिं स्थगित यायेत म्हिगः मुँज्यां सिफारिस याःगु खः। सामूहिक पञ्चदान कार्यक्रम मूल मिति 2077 पाखें छगू वक्तव्य पित बिसें थुगुसी मंकाः कथं पञ्चदान काः मवनीगु खँ न्ह्यथंगु दु। पञ्जरां खुन्हु दान कायेगु इच्छा दुपिं सकलें दातापिं येँया छुस्या बहालय् वयाः पञ्जरां बीत इनाप याःगु दु। समितिया संयोजक राजगुरुजु मञ्जुश्री रत्न बज्राचार्यं पित ब्यूगु उगु वक्तव्यय् कोरोना भाइरसया कारणं छुस्या बहाः ज्याथाय् च्वनाः सामाजिक दूरी व अत्यावश्यक सुरक्षा विधियात छ्यलाः सुथय् 9 बजेनिसें न्हिनय् 12 बजे तक गुरु बज्राचार्य, गुरुमां, शाक्य भिक्षुपिं च्वनाः पञ्जरां कायेगु निर्णय जूगुलिं इच्छा दुपिं सकलें दातापिन्त छुस्या बहालय् वयाः पञ्जरां बीत इनाप याःगु दु। वक्तव्यय् थःगु हे विहारय् च्वनाः पञ्जरां बीगु मन सुवाः बीपिन्सं इलय् हे सुचं बिल धाःसा संस्थाया प्रतिनिधिपिं अन हे वनाः पञ्जरां दान काः वनेगु व थथे सामूहिक पञ्चदानपाखें दुत वंगु आम्दानी फुक्कं न्हापा थें लुम्बिनी दय्काच्वंगु नेपाल वज्रयान महाविहारय् दय्केत लःल्हायेगु खँ न्ह्यथनातःगु दु। थुगुसी पञ्जरां श्रावण 32 गते शनिबाः लाः वःगु दु। कोरोना संक्रमित निम्ह सीगु दु। थ्व नापं संक्रमण जुयाः सीपिनिगु ल्याः 75म्ह थ्यंगु स्वास्थ्य व जनसंख्या मन्त्रालयं न्ह्यथंगु दु। मन्त्रालयया कथं कास्की जिल्ला पोखरा उपमहानगरपालिका 19 या 32 दँया मिजं पोखरा स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानय् वासः याइगु झ्वलय् शनिबाः सीगु। थथे सीम्ह मधुमेहया बिरामी जूगु खँ मन्त्रालयया प्रवक्ता डाक्टर जागेश्वर गौतमं जानकारी ब्यूगु दु। अथे पर्सा जिल्ला वीरगञ्ज महानगरपालिका 2 या 20 दँया मिसा शनिबाः सीगु खँ नं धाःगु दु। हेटौडाय् म्हिगः तक 23 म्ह कोरोना संक्रमण पुष्टि जुइवं जिल्ला प्रशासन ज्याकू मकवानपुरं निषेधाज्ञा जारी याःगु दु। म्हिगः बहनी च्वंगु कमान्ड पोस्टया मुँज्याय् हेटौडा उपमहानगरपालिका लिसें मनहरीया छुं वडाय् निषेधाज्ञा जारी यायेगु निर्णय याःगु खः। संक्रमितया ल्याः न्हिं न्हिं अप्वयाच्वंगु कारणं थ्व साउन 26 गतेनिसें 32 गते तक निषेधाज्ञा जारी यायेगु निर्णय यानागु मकवानपुरया प्रमुख अधिकारी दीपकराज नेपालं जानकारी ब्यूगु दुसा प्रदेशया राजधानी राजधानी तकं जूगु हेटौडा म्हिगः प्रहरी लिसें न्हिमति मकवानपुर गढी, भीमफेद व बकैया गाउँपालिकाय् छम्ह छम्ह यानाः स्वम्हेसित कोरोना संक्रमण पुष्टि जूगु खः। ख्वपया जगाती जीप व मोटरसाइकलं न्यानाः मोटरसाइकल चालक सीगु दु। म्हिगः बा 19 च 3384 ल्याःया जीप व बा 66 प 2810 ल्याःया मोटरसाइकलं न्यानाः घाःपाः जूम्ह ख्वप कमलविनायकया 29 दँया सुमन कटवाल भक्तपुर अस्पतालय् सीगु प्रहरीं धाःगु दु। प्रहरीया कथं दुर्घटना लिपा बिस्युं वंम्ह जीप चालकया मालेज्या जूगु दु। स्वनिगलय् आइतबाः तक 92म्ह कोरोना संक्रमण पुष्टि जूगु दु। स्वास्थ्य व जनसंख्या मन्त्रालयया कथं येँय् 90म्ह व यलय् निम्ह लूगु खः। आइतबाः देय् न्यंकं संक्रमित लूगु खँ धाःगु दुसा स्वनिगलय् संक्रमित जूपिं गनं याःपिं व गुगु थासय् याःपिं खः धकाः स्वास्थ्य मन्त्रालयं पित ब्यूगु मदुनि। आइतबाः नेपालय् थप 308म्ह कोरोना संक्रमण पुष्टि जूगु खःसा स्वास्थ्य व जनसंख्या मन्त्रालयया कथं कोरोना भाइरस संक्रमित मुक्कं ल्याः संक्रमित 22,992म्ह थ्यंगु दु। कोरोना संक्रमण दर हाकनं अप्वये धुंकाः नेपालगञ्ज उपमहानगरपालिका स्वन्हु तक पूर्ण रूपं सिल याःगु दु। जिल्लाय् च्वंगु कोभिड क्राइसिस म्यानेजमेन्ट सेन्टर, सीसीएमसी पाखें शनिबाः चान्हय् 12 बजेया ई, मंगलबार चान्हय् 12 बजे तकया ई निंतिं नेपालगञ्जयात प्यंगुलिं दिशापाखें सिल यानाः वये वनेगुलिइ पूर्ण रूपं रोक तःगु खः। सिल याःगु ईया दुने सुरक्षा निकाय व स्वास्थ्य बाहेकया सवारी साधन चले याये मदइगु प्रमुख जिल्ला अधिकारी रामबहादुर कुरुम्बाङं धाःगु दु। थ्व सिबें न्ह्यः बाँके कर्फ्यू जारी याःगु खः। आः न्यनादिसँ अन्तर्राष्ट्रिय बुखँ। बलिउड नायक सञ्जय दत्तयात अस्पतालय् भर्ना याःगु दु। भारतया मुम्बई च्वंगु लीलावती अस्पतालय् सञ्जय दत्तयात भर्ना याःगु खः। दत्तया न्हापांगु कोरोना रिपोर्ट धाःसा नेगेटिभ वःगु दु। 61 दँया सञ्जय दत्तया म्हगलय् अक्सिजनया तह म्हो जुइ धुंकाः व बेचैनी अप्वये धुंकाः अस्पताल भर्ना याःगु खः। नायक सञ्जय दत्त थःम्हं हे ट्विटरपाखें थःगु उसाँय्‌या जानकारी बियादीगु खःसा फुक्कसित थ्व जानकारी बी चाहे जूगु कि जि प्यासे मजू धकाः धाःगु खः। जि आः डाक्टरया निगरानी दु व जिगु कोभिड रिपोर्ट नेगेटिभ वःगु दु धकाः नं धाःगु दु। जि छुं दिं दुने हे छेँ लिहां वनेगु जुइ। फुक्कसिगु आशीर्वादया निंतिं सुभाय्। अस्पताल सार्वजनिक याःगु विज्ञप्ति सञ्जय दत्तयात श्वास प्रश्वासय् समस्या वये धुंकाः अस्पताल भर्ना याःगु खःसा वया उसाँय् आः प्यासे जूगु अस्पतालं जानकारी ब्यूगु दु। सञ्जय दत्तया छुं महत्व जाःगु मेडिकल टेस्ट याये धुंकाः वया म्हगलय् अक्सिजनया तह छाय् म्हो जुल धइगु सी दइ धकाः डाक्टरपिन्सं जानकारी ब्यूगु दुसा सञ्जय दत्त 10 न्हु न्ह्यः जक थःगु बुँदिं न्यायेकूगु खः। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। हाकनं पिन्त छुं नं सल्लाह सुझाव छ्याता बियादी माःसा जिमित स्वापू तयादिसँ। नापं थ्व भिडियो लाइक यानाः जिमिगु थ्व च्यानलत सब्स्क्राइब यानाः अल नोटिफिकेसन अन यानादी धकाः मनंतुनाच्वना। प्राविधिक पासापिं युनिक व रोबिनत सुभाय् बिसें जि सञ्जिला। जि विनिता। यात नं वनेगु उजं बियादिसँ। सुभाय्, जय मांभाय्।